सुणै सै? के कर रहे हो? ओहो, कुछ ना, म्हैसां नै पाणी प्या के ल्याया हूँ। हैं? तन्नै भी दिखता कोन्या, होक्का पीऊं हूँ, उल्टी बात के हो गया, बूझ ली तो। सारी हाण होक्के में जी फंसाए रह, किमे सोच भी लिया कर। के सोचवावेगी भागवान? तन्नै तो बैठे बैठाए मिल ज्या है खाणा, अर मेरे तो ना बणता ही, ना तो इसा दिखता मन्नै। तो न्यू सोच रही थी, बाळकां धोरै हो आवां। कौण से धोरै जागी? बता नी है। छोरे धोरै, छोरी धोरै? छोरे धोरै सोच रही थी। क्यों, छोरा के घणा चोटी में घी घालै है तेरे? इब छोरी का तो न्यू हल्याण सरते में जाया जा है, पहल तो छोरे की है, देख लें किसी के करेगा। तन्नै भी भागवान सारी जिंदगी चली गई, छोरे छोरी का भेद नहीं खत्म करया। पहला तन्नै छोरा ए लाग्या प्यारा पे। सारी ये दुनिया नै लागै सै, मन्नै तो तू ए दोष दे रह्या सै, बेरा ना के। चाल तो बुढ़ा हो गया, मेरे तै ना तू लड़ना छोड़ता कती। कम लड़्या कर इब, देखे बुढ़ी होगी मैं। तन्नै मैं ओट गया, ना तो तन्नै कोई ओट नहीं सकता। अच्छा, यो तो यो सब जाणै है, मैं ओट रही सूं, तू ओट रह्या है। लास्ट एक आधी घूंट मैं भी मार ल्यूं हूँ। ले, तेरै भी घणे जी मारी थी, ले तू भी कर ले आज अपणे मन की पूरी। मार ल्यूं के? मार ले, क्यों? किमे हो तो ना जागा? ना, मरै तो गी, उसतै फालतू के और के होगा? देखे, और तो के मना, तेरी रोटियां नै लैले हो जाएंगे बुढ़ापे में। मैं तो अपणी छोरी कै डिगड़ जांगा, तू देखिए। देखिए, वा उड़ै चौधरण तन्नै के बेरा बड़न देगी के ना, की तो मुंह धो रहा है। चौधरण नै तो तेरे मरे पाछै मैं आप पटा ल्यूंगा भागवान। अच्छा, ले। तू पी के तो देख मजे ले। फेर तो ले मार ल्यूं, मन्नै तो तेरी ए चिंता थी। ए मोटे दिमाग की, ए ती मरगी रे। अरे, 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 ओहो, ले पाणी, पाणी, पाणी पीवेगी? बताई कोन्या तन्नै, अक आराम तै घूंट मारिए। मैं तेरे बरगे स्याणा का न्यूए भला होया करै। मैं तो बहनिया खींच के मारगी घूंट। तू न्यू बता। बतानी नहीं थी, तू भी मन्नै टलकाणा ए चाहवै है। मैं तो ढंग तै नहीं हूँ तेरी गेल्या। भगवान कदे तो सुणाएगा ले। मरगी बुढ़िया। ए, इब तो तेरा छोरा भी धोरै कोन्या। तमाखू धर रह्या था, बताई कोन्या, आज तन्नै जाण के घूंट मरवाई मेरी। समझ में आ गई बुढ़िया तन्नै मेरी चाल। मेरै तो इब समझ में आई सै। चल, सारी बातां छोड़, न्यू बता, इब कुण से कै चालैगी? चाल, छोरे धोरै हो आवां सां, हैं, पोता पोतियां तै मिल आवांगे। कद चालैगी बता? मैं तो इब कर ल्यूं तैयारी, तड़के ही बस पकड़ के चालांगे। चाल तै। है ना? और या ए रही। हाँ। देखां तेरा छोरा कितनी सेवा करेगा तेरी। बाळक पाल रखे, बढ़िया ही करेंगे। ठीक है। चाल तै। और? ठीक सै, चल, मैं भी तैयारी कर ल्यूं। कर लो। हेलो, हाँ पिंकी, कैसे हो? अच्छा, अच्छा, काम कर रही थी, सासू माँ के लिए खाना बना रहे थे। अरे यार, यहाँ पे फुल मौज है, किसी के लिए कुछ नहीं बनाना। सुबह हस्बैंड गए जल्दी ऑफिस, उसके बाद आराम से रेस्ट कर रही हूँ मैं तो बिल्कुल बैठी। अच्छा, ठीक है, हाँ, मेरे, ठीक है, ठीक है। तू लगी रह सेवा में, या मैं कर लूँ एंजॉय। चलो कोई नहीं, ठीक है यार, ऐसे ही चलता है। अच्छा, गेट पे कोई आया है, एक बार देखती हूँ मैं कौन आया। हाँ जी, ओके। अरे, आप कैसे? आपने बताया ही नहीं कि आप लोग आ रहे हो। क्यों बेटा, हम आ नहीं सकते अपने छोरे के घरां? क्यों नहीं आ सकां? ये तो बाळक सैं, घणा ना दिमाग पे लिया करते बातां नै, अपणा घर सै। ये सारी बात आड़े ही करेगी। चाल, भीतर बैठण दे। चलो, बैठो। रमेश कित गया? जा रहा होगा ऑफिस में, चाह पाणी पी ले, फेर बता देंगे बाळक सारी चीज। सांस ले लिया कर। अच्छा, आप आ तो गए हो, घर आपका ही है, कोई बात नहीं, आप रहो जितने दिन आपका जी करे। पर यूं भी सोच लो एक बार, आपके बेटे की तनख्वाह भी कम सै, बालकों के पेपर आण लग रहे हैं, कम बेरा है, उरे रहण में 20,000 का खर्चा बढ़ जाएगा, क्यूकर गुजारा होगा? तनख्वाह इतनी सी, खर्चे इतने, बालकां की फीस भी देणी है, उरे रुकण की तो जरूरत कोनी। शाम तक अपने छोरे के आण तै पहले चले जाओ उरे तै। देख ली तेरे छोरे की ऊठ, न्यूए मुंह धो री थी ना अपने छोरे पै तू। कुछ ना धरया, चाल तू आड़े तै इब, अर इब कर मेरी छोरी कै चाल तू। देखिए वा तन्नै क्यूकर प्यार दिखावेगी अपना। सही कह सै तू, घणी तो माड़ी है। तेरी भी भागवान आज जे आँख खुली, बढ़िया होया। सोच के क्यां आए थे, बन गई क्यां, फिर कोई ना। भी ठीक कोन्या। मैं नहीं रुक सकता रे। ना फिर मैं तेरे बिना कित रुकूंगी, चल ना तो फिर। खड़ी हो ले यार, बुरा मत मानना, बस चाल। बुरा तो खैर। A few moments later. अरे, बेल बजी है, कौन आया है? अरे मम्मी पापा, आप? आपने बताया नहीं, नहीं तो मैं ड्राइवर नै भेज देती, आपको बिठा लाते, रास्ते में तकलीफ हुई होगी आपको ऐसे तो। अरे आओ, आओ, जल्दी से आओ। अरे सरिता बेटी, कैसी है? कितनी खुश हो रही है। कैसी है बेटा? बहुत दिन हो गए मेरे बेटे से मिले। ठीक है ना तू? बस मन करा आज तेरे से बात करने का, मिलने का। सोचा दो दिन तेरे पास रहने चलते हैं। और बता। और सुनाओ मम्मी पापा, कैसी तबीयत है आप दोनों की? ठीक हो? मन्नै तो कुछ ढीले ढीले ही लग रहे हो। अब की बार तो पापा कुछ ज्यादा ढीले लग रहे हैं, मम्मी तो फिर भी ठीक है। और मैं जब तक आपके लिए चाय लेके आती हूँ, फिर बात करेंगे। देख, जब अपणे छोरा होया अर तू न्यू लड़ी अक मन्नै कोई फंक्शन नहीं करया, अर जब छोरी होई तो मन्नै फंक्शन करया। वो क्यों करया था, तेरै समझ में आई? आगी मेरै। कितनी खुश हुई है बेटी देख के, अर बहू का माथा ठणक्या। वो फंक्शन मन्नै न्यूए करया था अक एक दिन या छोरी ए होगी जो म्हारे ताईं अपने दरवाजे खोल सकै है। ये छोरे कोन्या होते इतने बढ़िया। सही कहो सो आप, आज मेरी आंख खुल गई, कती बेटी तो बेटी ए हो है। तेरे बरगी लुगाई जब छोरा अर छोरी में भेद ना करै अर छोरियां नै भी बढ़िया शिक्षा देवै, तै उनकी बहू भी छोरी बणकै सासू सुसरा की सेवा करै। सही कहो सो आप कती। तो देख्या भाई लोग, सबनै छोरा अर छोरी में भेद नहीं करना चाहिए। इसी ए छोरी अर इसा ए छोरा, अगर हम दोनों नै एक समान पाळां तो कुण से धोरै जा सकां हाड़ी भीड़ में। दोनों की परवरिश में कोई भी कमी ना छोड़ी जाए, दोनों को बराबर की परवरिश दी जाए, बेटी भी बेटे समान, बेटा बेटी समान। अब हम अपने असली कैरेक्टर्स में आते हैं। और इस समाज में जो लोग लड़का लड़की में भेदभाव कर रहे हैं, वो अगर बंद कर दें तो हमारी लड़कियां सक्षम बनें, पढ़ लिख के अपने पैरों पे खड़ी हो जाएं और इतनी स्ट्रॉन्ग हो जाएं कि वो हर मुसीबत का डट के सामना कर सकती हैं। और अपनी बेटी को ऐसी शिक्षा दें कि वो अगले के घर जाके बेटी बन के रहे, ना कि बहू बन के। अपने माँ बाप में और लड़की के माँ बाप में भेदभाव बिल्कुल ना करें। तो इसी के साथ हमारी आज की कहानी समाप्त होती है। अगर आपको हमारी ऐसी वीडियोस पसंद आती हैं तो हमारी वीडियोस को लाइक करें, शेयर करें और कमेंट करें और सब्सक्राइब करना तो बिल्कुल ना भूलें। ना भूलें। तो मिलते हैं अपनी ऐसी ही नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।